जय श्री राम, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है फिर से मोर नवा ब्लॉग वीडियो में। त संगवारी हो, देख सकत हो अभी बजत हे, कितना बजत हे रे? 7। हाँ? 7। 7 बजत हे? हाँ। त संगवारी हो, अभी बजत हे 7, 8 बजत हे जी। 8 बजत हे संगवारी हो। और मैं डहन बनात हूँ पानी पूरी। नहाते देख सकत हो। अब मस्त दिख। त संगवारी हो, आज हावे हमर गांव बाजार, न जी? हाँ। अब स्कूल? स्कूल हम जाएंगे। छुट्टी है, संडे आज। जय श्री राम, हम आए हैं भजन का, बोलो, बोलो को नया बनाए हुआ। मत धरो, रखो। मैं खानदानी हूँ ना। पेड़ा मिठाई है, रखो। कैसे करूँ एला? पेड़ा मिठाई है। त? खबड़ी हो। खात हूँ भात। मैं भात खात हूँ तहन आ जाथे। रोको, रोको। का साग? हाँ? हाँ, हमरे कुकरी मार कूदा थे। हाँ। ओ बिलाई कूदा। ये हमर हरे कढ़ी साग। अभी कढ़ी साग खात हन त सांझ को कुकरी साग खाबो। आ मेरी जान वाले। जा हे। त संगवारी हो, देख सकत हो हमर गुपचुप बन गे हे। अब मैं करूँ पैकिंग, तब ओकर बाद जाहूँ बाजार। त संगवारी हो, देख सकत हो। नहा धो के नहीं जाबे? हाँ? नहा धो के। नहा धो के नहीं जाऊँ, बस नहा जात हूँ। वहाँ दे नहा धो के जाबे ना। त संगवारी, अभी बना हूँ गुपचुप ला। अब मैं भरूंगा। टूरी मोबाइल वाली झम दिखत हे, लगे होठ लाली बमा बम लगत हे, बमा बम लगत हे। सूरजपुर जिला मा देवदत्त रंगीला मा मोरो स्टाइल बड़ा झम लगत हे। त संगवारी हो, देख सकत हो अभी हमन आहन नहाए ला संगवारी हो, नहाए ला आहन। पंकु घलो आए, कभू नी नहाए ते ह नहाए ला आहे आज। त संगवारी हो, देख सकत हो अभी हमन आहन नहाए ला, अउ बहुत ज्यादा भरे तरिया ह, देख सकत हो पूरा। त संगवारी हो, चलो नहाथन अब। चल बे नहा रे जा। कपड़ा लाने हस? धोए बा? नहीं। चल, चल, बोल, चल। चल बे चोदू। ते पहली नहाबे हो। चल बे चोदू, डरपोक ना। त संगवारी हो, बहुत ज्यादा हमला ठंडा लगत हे अउ मैं आहूँ नहाए ला आज। चलो, त संगवारी हो, देख सकत हो मैं नहा डरे हूँ। इधर पंकु नी नहाए। नी नहास नी? नी नहा। त संगवारी हो, देख सकत हो नहा डरे ना मना। अब पंकु नी नहा हे, अंत अभी भरे हे, तन नी भरे रहा नहीं, गर्मी घरी आथे, तन पंकु सुरा सन बुड़े रथे। हैं? बुड़े रथे नहीं? दामन मार को दिलाथे। हाँ? दामन मार को दिलाथे। घाम घरी। पक्का मारथे का? घाम घरी संगवारी हो, पूरा भैंसा सन बुड़े रथे पंकु ह। अउ ठंडा घरी एक दिन नी नहा। नहाथन ते का जानथन, बस नहा साले। अब हमन जाबो हमर गाड़ी में। त संगवारी हो, देख सकत हो, चाबी ल भुला गे रहे हो। भुलक्कड़। भुलक्कड़ ते भुलक्कड़। चाबी को भूल गया था संगवारी हो। इधर भी इधर। तो दोस्तों, ये हमारे गांव का बांध है, बड़े सा, बड़ा सा समुंदर। तो दोस्तों, मैं भी जाता हूँ। हाँ दोस्तों, दोस्तों, ये तो हमारे गांव में मजेदार है, मजेदार। बड़ा सा ये घर, गांव के मंदिर दोस्तों। तो दोस्तों, ए, धरे के नोरे पागल, आराम से मड़ा। ए हो जाथे। आज तो तुम्हार कुकरी का अंडा फूट जाथे अंडा हा। त संगवारी हो, देख सकथो, मैं खात हूँ भात, ए डहान, अउ आलू भुंजिया, तो कुला भुंजिया है। अबे धान बोट बोट देखत हे, सबके मुंह में पानी आ रहे हे। चल, कुला भुंजिया ला ठीक है, तो कुला भुंजिया। पागल, भोसड़ी के। खुश हो। आ लो, आ लो, खा लो, खा लो। तो संगवारी हो, मैं खात हूँ भात, अउ ये मन मोट बोट देखत हे। एक बार हरी मेहंदी ला खा दे रहा है, मछली साग खाता है, अउ इदे मन टोला तान मेहंदी ला खा दे। त संगवारी हो, पानी भर लेथन बोरिंग के। अभी नहीं गोठिया, सांझ में गोठियाही। कतना गुपचुप बांधना है? 10 के गुपचुप, 10 के। हाँ। अउ वो दिन ये का कथे, मैं बाजार जात। तो संगवारी हो, देख सकथो, मैं आ गेंव बाजार ले और इधर निकालत हे पापा ह सामान ला। निकालो, सामान को निकालो। ओ, हरीश भैया नहीं आ रहा है, गाड़ी चला तो पंकज भी आ रहा है। ठेला को टर्न नहीं करे तो भी आ गए। वहाँ लिए। परल, ए साइड में हवा आन दे, घुचो, घुचो। माया। झपा जाथे, मोबाइल चालू होथे त। तो संगवारी हो, देख सकथो, मैं आ गे हूँ बाजार ले। अब मैं भात खात हूँ अउ सांझ होगे हे, देख सकथो। मैं खात हूँ भात। मछली सब्जी देख सकथो, मैं खात हूँ भात। मछली। मछली खाए ना, ना करो, चार नहीं बात है। तो दोस्तों, वीडियो अच्छा लगा होगा तो लाइक करें, शेयर करें, सब्सक्राइब करें। दोस्तों, फिर मिलेंगे एक न्यू इंटरेस्टिंग वीडियो के साथ। तब तक के लिए बाय बाय।